तो गोबर पड़ियो है, चोखो सो गोबर है ना। और हना राम की बनी है, कोनी जाणा इने, या ना कह, हैं? ओ जा, तू भी खड़ी हो जा। तेरी मार दूं तेरी ने। देख, कत्ती दे, छा दे, सात की साइड होल दी। डमला ने भी फुड़ा गए। के कर ल्यां? ए बींदणा ही भाया, हाँ, बींदणा की कुण खै दे? कोई खे की, कोई सुणे की। तू खा ले ना, खाली है बारी। कोई कूंटलो बाड़ी में पाड़े, कठीने कोई काम करे, बारणो और झाड़नो और ओ गोबर पोटो और क्यां का काम ही, कोई छड़ी छाणा घाल नाख, बींदणी तो क्यूं ही कोनी करे। देखस्यूं जाके के करे। लाग री कठे भी कोई कोनी बेरो। कठे हांडी चूल्हा करती हांडे है बा। तेरी माँ भूखी आगी, कोई गजब की गोली आगी भाई। के लाग री है, क्यां करने लाग री है। यो ओ के करे, के न्यातणो कठे लाई है ओ? के रगड़े है आज ओ, के है ओ? पोचो लगाओ नी, बारी काढ़ी है। ओ चीलो के हाले रगड़े है? कईं पोचो वालो है, पोचो लगाया कईं। कठे लाई हो? बाजार में मंगायो है। किकरू मंगायो है? भाभी जी कनूं। क्यों, घरां कोई कोनी है के? तो अभी थारे कोई दिक्कत होगी? तो न्यातणा इयां का काम लेके बारी बार लेती, तो इयां करे है, इयां करे है, के है ओ? खेला खड़ी खड़ी। पोचो लगाण को ल्याओ, रन लगा दूं। ले रे, लगावा पोचा। काम कर ले। कोई चाय पानी कर ले, कोई और के काम की कोनी। ले तू मार बड़ी के मंगायो है यो। तेरी माँ दूं, भाभी कनूं मंगायो है, भाभी कनूं मंगायो है। के के मंगासी तू भाभी कनूं? ले चाय पी लो। ले। आ तो कर ले भाई, राम की बनी चाय की घूंट तो ले आई है, बना खाया यार जा। गां ने पानी पाया है? तू कड़े गई ही तो? तो मैं तो मां बारी काढ़ी। गां ने पानी पाया के? गोबर भी गेर आई मैं तो। गेर आई के? अच्छा तो काम होगा। के है ओ? दिखे कोनी के, संतरो है ने। कड़े ले ही हो? बे काल गया ना बाजार का मांय, बोले 2 किलो आपने भी मंगा लिया बां कनूं। आया, जणा आपणे घरां कोनी हो के कोई लावणी हो? घरां गया तो उन बाजार के मांय। मन में आगी मेरे तो खाणा की थी। बहुत मन में आई। खा तू ही खा। ए बेटा। कोनी खाओगी? ना, म्हारी संतरा खाया कहाँ पार पड़ती, मेले सासू मने खुआती ना म्हारी। संतरा खाया मेला टाबरो डेबड़ा कोनी होता। संतरा का तू लो, क्यों तत्ता हो रहा हो? लखण ले ले, लखण। क्या गरम हो रहा हो, खा लो, लो। हाँ, ए तो गर्मी तेरी, बैठ जा। ओ थोबड़ो ना थोबड़ो। हैं। ओ मुंह करती सिपड़ी सो ढक ले ही ने। हैं? शर्म कड़े मेले आई। मेरो मुंडो सिपड़ी सो है के? सिपड़ी सो, मुंह करती लापसी सो, तने शर्म कोनी आवे, बड़ो छोरो बैठे मेरे सामने, ओलो कोनी काढ़े तू? काढ़ लियो, लियो। काढ़ लियो, कती बार काढ़ लियो, अइयां बैठी, अइयां, अइयां तो म्हारी दादी कोनी बैठा करती, म्हाने म्हारी सासू यां कोनी बैठन दिया हा। क्यों घुसना नहीं है? रख्या कर थोड़ो, अइयां रख्या कर थोड़ो बेटी बाप। राख तुम। बैठ गई गाड़ा चोटे, काम कर ले। ते संतरो खा। हाँ, और घरां रिया कर आपणे। खा ले संतरो। तेरी माँ देऊं बींदणा। बोल्या खा कसम गोर गीत गा बीरे का जिकी हो रही है। ई घर का तो पिस्सा। ल्या की दी पाड़ोसी, काल तो बिकनो बो रगड़ने वालो मंगा लियो। आ संतरा खा बैठ बैठ कठे मंगाया, बा पाड़ोसन गई बिकनो मंगाया, बा पाड़ोसन गई बिकनो। ये तो मैं कठे गई ही, मने कह देती तू। पण इन्हें थोड़ी सी बात खच की राखनी पड़ेगी, ऐ राखनी पड़ेगी। आ तो तू त्याल है टाबर बुद्धि, अर ए बा खाया करे हैं सगळा लाडू बना राख्यो जो हाथ आज कोई बोरो खा ले, फूटे लाडू में से को सीर जकी बात है, पण ओ लाडू फूटण कोनी दूं, मैं नेड़ो ही राखस्यूं। लो, भाभी जी को ना घाघरा से मंगा लिया और बा माँ जी क्या कला रही है, देख लें पहले तो। नहीं भाई खुद के अब क्यों मंगाया, दिन क्या के इयां करन लाग रही, इयां। वो के बात बात को पर। हम तो चाहे ना ठीक मंगावेगी। अब गए ना को जोर थोड़ी आगो बन लिया है जने। तो अखा मत देस्यूं, मत देस्यूं। वो अब उठन बारो काटे। चलना पताल तला लुको के ले चलना थिला गेलन के ले सा। के लिया खड़ी है आज हाथ का मां। इन आज देख। आज आ के ले राख्यो है, के दिखे है? ओ बारो तो गेरण दे। पहली देखण दे जाने के है कर। ये सुन, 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 के है? हाँ, मैं ओटी आऊँ हूँ। ओटी आऊँ, डट, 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 के ले इनके मां, के है वो? एक मां तो क्यूं कोन्या। क्यूं तो का कोनी? तो था दे थैलो मने दे। थैला को के करछो तो थे, वो काम कर ले, वो देखो ऊपर पड़्यो। अच्छी हो। काम का कर ले, इनके के ले? घाघरा ही का मायने। कठे ले ही? थने बेरो है कठे ले हूँ। कठे ले ही? कौन मंगाई है घाघरा? भाभी जी बाजार में जाके आया। तो भाभी जी बाजार में, तने खैर भाभी जी कन में जाया कर। तो बे घाघरा बोले बहुत सस्ता आ रहे हैं, शुरू पा रहे हैं। अठीन बैठ, इधर समझाऊं तने देख। मने के समझे से तो घाघरा चाहिए कोनी के आपणे घरां? पढ़ेड़ी आगी के तू बोली? पढ़ेड़ी के तो चाहिए आपणे घरां घाघरा तो। उघाड़ी आई के गेलूं? हो गाई उघाड़ी। गा कानून कोरी। मैं ला देती तने घाघरा। लाओ, चाहिए मने। दूंगी ना। देखिए तू या। सुने, कौन मने दाप लिया कही। के कही? बोली रोज की बोली बा बैठे बैठी है। सारा दिन तू कान में कान दियो रख, तने बोल पढ़ा दिखे ज्यादा घणी है। और करेंगे? के करूँगी तो घाघरा तो ले आपणे चाहिए कोनी के? कत्ते कत्ते का ये घाघरा खोल मने दिखाए, मोल बताया को। दिखाऊं जब बैठो आराम ऊपर तो थी, रोला मत ना करो। ला। हाँ, बता को मोल बता। इधर बैठ मेरे कन, और मैं समझाऊं तने। वो तो 500 रुपया को होता है। हाँ। हाँ, और यो 200 को। हाँ। और ओ एक 300 को। ओ 300 को, ओ तने 200 को है। ए तने 200-200 रुपया का, तने 300-300 का घाघरिया लेके तेरे को 500-500 रुपया ले लिया मेरी मारांड। तू तेरा भोगना न खोल, तने ठग ली। तू तो आपरे ने बर्बाद करे तू। ओ लो, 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 ले। थने क्या कोई कोनी दे, छिप जाओ तो हाथ कोनी आया। अबे दिना के मां नई डिजाइन आ रही है। नई डिजाइन तेरे में बड़गी दिखे ऐसा। और तो तुम माजी रोज ना रोला ही रोला कर बको थने। क्या कोई कोनी बेरो। तो जिना सारे दिन भर रोला। सुने, ए तो मिले माई। हाँ। अब तने खूंगी। आ चोखा घाघरिया ले, घाघरिया तो मंगाए इनका काम आ जा घरां कोई आंट कोनी भाई, आप भी बरत लेगी, क्यों दिक्कत कोनी। पण या ले आई मेरी मारांड कत्ता मंगाए कहा, 300 का तो 500 दे के आई है, 150 का 300 दे के आई है, आ तो चोखी खोपी में खा लागी। अब इन्हें क्या समझाऊं, इन्हें तो काठी खेंचनी पड़सी, या तो खेंचा में ना समझे कोनी। घाघरा मंगा लिया जो क्या गोल गोल करे लागी। मैं थोड़ी बन राक्षी बाबा ऐसे ना बायन देस्यू कोनी तो। पर ना, क्यों मंगा लिया? बोला पैसा दे दिया, मैं ले देती ले आता जने। लावे भी कोन्या, हर मंगा लेना क्या करे। हर बस जलेबी ले ही ने, बस तो देखिए कोनी, ने बस सुगना जाके मैंने यो करे जो, जो तो थोड़ी खा लूं, और क्यों हाथ में खा लूं, खा लूं थोड़ी। ने मन खबर थी जलेबी। हाँ। जा बड़ी है वा। नाक बुझो के तेज है, सुगना जा रही ने। मैं खाली के है यो? दबा दबा खा लेती। पलक रे ना बाऊंगी ना के करूंगी। बत मेरा खाएड़ा काट लेगी, जलेबा सब निकल जाएगा। अन खुद ही ये काम करूँ तो मैं ना आँखों आवे है। नहीं भाई। खुद देखो। भाई, दा रसोई में करे की आज बा रसोई में को निकले। इको के रसो गो। ये क्या बड़गी विधाता रसोई के मां के करे तू? अब मैं तो चाय बना के लाऊं, थे आगन के ले आओ हो? क्यों? चाय बना लाऊं। अति बार चाय? हाँ, मैं बना के लाऊं चाय। तो बाथरा नहीं के तू अति बार? थे चालो, मैं चाय बना के गैस बाल दियो सगळो। हाँ, गैस कोनी थे रसोई में जाओ फिर। क्यों? मेरे कन क्यों करना, मैं तो बस चाय बनाऊं, थे बीजा खाट पे बैठ जाओ राम तावड़ी का। बीजा कहाँ भेजूं? बैठ जाओ थे, क्या लिए परेशान हो? के किसी को ना था नहीं। चट, के है? ओ रे। तेरी रे माध्यम, देख तू यार। आ गिटकावड़ी देख तू है। जलेबा। कठे गया? और मैंने भूख लग गई जब मैं खा लगी। तो मेरी मारा तन्ने दे, ए भार्या भार्या तो गाल के ब्याह की लाई तेरे, ए गाल्या, ए गाल्या, ए गाल्या। हाँ। आ तू कर रे बोल की लोड़ी, तन्ने चाय की मैं मंगा दूं। हैं? फिर कौन मंगाता थे? का कौन मंगाती? सारा दिन मीठा हूँ, दांत खराब हो रहे तेरा। खाइयो भी कणा, खाइयो भी कणा, खाइयो के बता, खाइयो, हैं? खाइयो, मैं एक दिन खा लूंगा। तेरे ना कौन खानी, दांत खराब हो जाए। तेरे नाथ का, ओले, ओले, हैं? तो मैं थाने दिखा देना था, मैं डोला करता। कत्ते की लाई है? 200 रुपया की मंगाई, ज्यादा कोनी। तेरे मारूं तेरा गधेड़ा तेरा, 200 के 50 रुपया की जलेबी है जिकी तू 200 की खाए। हाँ? क्यों टापरां ने बर्बाद करे तू, और करेंगे के? 50 की के? देख बीनणी, और भोगना खोल के सुन ले, म्हाली सासू के मैं या मुट्ठी में न रहती ना, तो म्हाला घर कोनी बनता। अरे दे, ए कोनी गलती, ए कोनी गलता थारे। हाँ। या चात्या टापरां ने। रा रीत को खाओ, रा रीत को बरतो, और सासू के मंगाएड़ी चीजां ने खाओ थे, मैं मंगा देती तने। भाई, मम्मी गलती होगी। अब थारे कनूं मंगा लूंगी, मेरो जी चाल गो खाण को। तेरो जी चाल गो, औरां को भी चाले है जी। अरे और देखण आली भाणां बां को भी चाले है, बाने भी समझाए के करनो चाहिए, सासू को माने कोनी माने। आपकी सासू माँ कनूं मंगा लेंगी। मंगा लीज्यां, ओला छाने या नकरी, बीं कनूं मंगा ल्यां, और बा पड़ोसन गए, बीं कनूं मंगा ल्यां, और खुद जाना, खुद भी मतलब पहले माजी ने बुझा भी। थोड़ी घणी लगाम तो होनी चाहिए सासू की भी। हैं? मम्मी जी की एक ही कोनी मानी मैं लगाम ने, ओला ओला करबो के पण देखो कतरो घाटो कर लियो। हैं, अब मानेगी कोनी माने? अब तो मानूंगी। कोई भी चीज चाहे जहाँ सासू माँ भी मंगा के दे ही है, पण अठीन भागा, बठीन भागा, यां को काम कोई मत करियो भाई, ये इन्हीं वाली जहाँ। आ तो एक थाने वीडियो बनायो, फनी वीडियो बनायो थाने हंसाना के लिए, मजाक के लिए, जिको थे हंसती रहो, खेलती रहो, सुनती रहो, और अयां का ज्ञान लेती रहो कि बूढ़ी माँ बाप है, घरां है बड्डो आदमी, जिको कोई चीज मंगाओ और खाओ, ना पड़ोसी को ओला मत मंगाओ, ओला मत मंगाओ, ऐसे। हाँ, वीडियो थारे पसंद आओ तो लाइक करियो, कमेंट करियो, शेयर कर दियो। राम राम जी।